एक भाई गाम तै जाके शहर में रहण लाग्या अर कंप्यूटर का घणा जाणकार हो गया, घणा खतरनाक जाणकार हो गया कंप्यूटर का। जनेती का दिमाग उल्ट दिशा में चाल पड़्या। कंप्यूटर में तेज था, नकली नोट बनाण लाग्या। क्यों, गाम तै चल्या गया, शहर में रहण लाग्या, गाम में कदे कदे गेड़ा मारै, नकली नोट बनाण लाग्या अर एक दिन गलती तै 600 का बणा दिया। 600 का घाल के गोज में गाम में आ गया। बूढ़े ताश खेलण लाग रे, our new चुगरदे को हांडै, क्यों पढ़ रह्या था, अर बूढ़े बेचारे अनपढ़। बूढ़े न्यू बोले, "के रोळा?" काढ के बोला, "कौन सा 600 के खुले ले रह्या है के?" बूढ़े न्यू बोले, "600 के? 600 आळा कद चाल पड़्या?" न्यू बोला, "6 महीने हो गए चाले, गाम माड़ा ताश खेले जाओ, कदे शहर में भी गेड़ा मार लिया करो।" एक दीपचंद बरगा बैठा था, खोस के 600 का घाल के गोज में भीतर गया। अर दो 300-300 के ल्याके पकड़ा दी, बोला, "ला पकड़ बे छोरे।" आंख पाटी की पाटी रहगी। बोला, "300 आळे कद चाल पड़े?" बोला, "1.5 साल होगी, कदे गाम में भी गेड़ा मार लिया कर।" तो साथी, वो घणा पढ़्या लिख्या का मैं बताऊं था। म्हारे गाम का पूरा परिवार अमेरिका में रहवै। ये चुटकले न्यू बणे, पूरा परिवार अमेरिका में रहवै। अर एक छोरा तो जाम्या भी अमेरिका में, आपणी जाणे भी थोड़ी थोड़ी, अपने रिश्ते नाते भी भूल गया। अर क्योंकि एक ये अंकल आंटी ऐसा शब्द चाल्या है, बहू का चाचा भी अंकल, म्हारा फूफा भी अंकल, म्हारा मामा भी अंकल। अर ऐसा सूत बैठे हो, 42-43 साल का ओड़ै हो यार, एक दिन आड़ै आ गया आपके माँ बाबू गेल। आड़ै आ गया कुलदीप सैनी जी, कुलदीप सैनी जी बिरडाना से 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। वो रह्या भी अमेरिका में, पढ़्या भी अमेरिका में, 40-42 साल का हो गया, म्हारे आड़ै के रिश्ते नाते भूल गया, भाषा भूल गया, सिर्फ हिंदी हिंदी आवै। आपके माँ बाबू गेल आड़ै आ गया अर उसके कुणबा आळे कहण लाग रहे, "लीलू क्यां का, अपणी आच्छी राम राम श्याम श्याम है, धर्म भाई यहाँ कदे के।" उनका बटेऊ एक्सपायर हो रह्या है, उड़ै जाया। जनेती चल्या गया, उड़ै माणस बैठे, बैठ गया, उनमें राम राम श्याम श्याम करी। न्यू बोल्या, "जी क्या बात हुई, इतने लोग नीचे क्यों बैठे?" न्यू बोल्या, "जमाई गुजर गया अपणे।" न्यू बोल्या, "अच्छा, कितनी उम्र थी?" न्यू बोल्या, "होगी कोई 45 एक साल।" न्यू बोल्या, "अच्छा, फिर तो शादी भी कर रखी होगी।" न्यू बताण लाग रहे, "जमाई गुजर गया।" न्यू बोल्या, "अच्छा, फिर तो शादी भी कर रखी होगी।" घणे पढ़े लिखे भी सेध हैं। लाठर साहब कुर्ता खेंचे, न्यू लंबा ना करे, बस जी कर जा। वो एक गाम में, ये जांडली तो पहलवानों का गाम है, एक गाम में कुश्ती होण लाग रही अर पूरा गाम इकट्ठा हो रह्या अर एक बाहर तै पहलवान आ रह्या। उस पहलवान नै छुट्टी बोल दी, पहलवान नै छुट्टी बोल दी रे, एक लाला जी टप्पण लाग रह्या बराबर को। लाला जी न्यू बोल्या, "किसा गाम इकट्ठा हो रह्या है?" न्यू बोल्या, "भाई, एक पहलवान आ रह्या है।" न्यू बोल्या, "गाम तो इकट्ठा हो रह्या है, ढा लो साले नै।" एक जणा न्यू बोल्या, "अच्छा, आसान बात है, माँ का दूध पिया, तू ढा के दिखा दे नै।" इब वैसे तो लाला जी बड़ी नरम जात बताई, लेकिन माँ का दूध का जिक्र आया, कुर्ते काढ बगाए। गाम के बतलाण लागे, न्यू बोल्या, "रे तो लाला जी तो नहांदे नै घाट काढ्या करै है, मरेगा भाई।" गाम के आपस में बतलावैं, इतणै पहलवान गेल बतला गया। न्यू बोल्या, "50,000 पीड़े घी का पीपा देऊंगा, पड़ जाइए गाम में, शान की बात है।" इब पहलवान नै सोच्या, वो लाला जी नै ढा लिया तो लोग न्यू कहेंगे, "कौन सा तीर मार दिया, किराड़े तै आडा गेड़्या है।" वो दो तीन गेड़े ऊपर नीचे होकर पहलवान आपका जोर तै पड़ गया, लाला जी छाती पै जा बैठ्या। गाम क्यां नै लाला जी ठा लिया, वो लाला जी नै गाम की शान बचा दी, वो जी से आगे, वो पूरे कर दिए लाला जी नै। अर लाला जी तोळा छुटांदा पहर के कुर्ते दुकान में जा बैठ्या। अर वो पहलवान टोंदा हांडै, "लाला जी कित गया?" न्यू बोले, "लाला जी तो घरां गया।" वो घर पूछ के सेठाणी धोरै गया, "सेठाणी, लाला जी?" "वो तो तड़के का दुकान में जा रह्या।" "दुकान कित सै?" दुकान पूछ के वो पहलवान दुकान में पहुंच गया। लाला जी तै राम राम करी, "हाँ लाला जी।" "हाँ, हाँ, राम राम पहलवान जी।" "कुकर आणे होए?" न्यू बोल्या, "कुकर आणे होए? वो 50,000 रुपये घी का पीपा।" न्यू बोल्या, "मूंग बेच के गया था क्यां के 50,000?" न्यू बोल्या, "ना, ना, या नी चालैगी। ओड़ै कह के आया था, 50,000 रुपये घी का पीपा देऊंगा, मैं पड़्या नी।" न्यू बोल्या, "पागल है तू तो, तू तेरे आळे दां लावै था, के मन्नै मेरा ला दिया, कोई जुल्म हो गया?" अरे भाई, सुणियो उस्तादो, सारे फौजियां का तो मैं जिक्र नहीं करता, एक आधा फौजी भी चालू हो। वो अबला एक फौजी एक दिन कर्नल साहब कै पेश हो गया, न्यू बोल्या, "जनाब, 10 दिन की छुट्टी चाहिए।" कर्नल साहब न्यू बोल्या, "कोई बहादुरी का काम करके दिखा।" गया अर 2 घंटा में एक पाकिस्तान का टैंक पकड़ ल्याया। न्यू बोल्या, ल्यो सर। न्यू बोल्या, ला फिर महीने की छुट्टी। महीने की छुट्टी काट्या अर उन बातां नै एक डेढ़ महीना होया था, फेर जा सैल्यूट मारे। न्यू बोल्या, जनाब, घरां जरूरी काम है, 10 एक दिन की छुट्टी चाहिए थी। न्यू बोल्या, कोए बहादुरी का काम करके दिखा। फेर पाकिस्तान का टैंक पकड़ लिया, ल्यो जी। न्यू बोल्या, जा एक महीने की छुट्टी। बात यह है, जब भी छुट्टी चाहिए, कर्नल साहब कै पेश हो जे। न्यू बोल्या, जी घरां जरूरी काम है। कर्नल साहब न्यू कह, कोए बहादुरी का काम करके दिखा, अर एक पाकिस्तान का टैंक पकड़ ल्यावै। कर्नल साहब न्यू बोल्या, बा गजब माणस है, बा तेरे तै बहादुर कोई हो नहीं सकता। बाकी छुट्टी चाहे तू एक डेढ़ साल की कट्ठी ले जे। न्यू बता, इतना दिल कित्ता है तेरे में, बा कुकर पकड़ के ल्यावै तू? न्यू बोल्या, जी छुट्टी देण की चाहे टाल कर दियो, रोले ना करियो। न्यू बोल्या, के बात? बात के? न्यू बोल्या, जी पाकिस्तान आळा गेल बतला रह्या हूँ, उसनै छुट्टी चाहिए जिद पल्ला दे दिया करूँ। बहुत अच्छे। वो एक घूंट मार रह्या अर रात नै 10:30, 11 बजे सी ठेकेदार धोरै फोन करया, ठीक ठीक से नशे हो रहे थे। न्यू बोल्या, भाई साहब ठेकेदार बोल रहे? न्यू बोल्या, हाँ बोलूँ भाई। न्यू बोल्या, ठेका कै बजे खुलेगा? न्यू बोल्या, सवेरे 9 बजे। फोन धर दिया। 12, 12:30 बजे फेर फोन करया, थोड़ी थोड़ी जीभ तुतला रही। न्यू बोल्या, भाई साहब ठेकेदार बोल रहे? न्यू बोल्या, ठेकेदार बोलूँ, के समस्या? न्यू बोल्या, ठेका कै बजे खुलेगा? न्यू बोल्या, सवेरे 9:30 बजे। फेर फोन धर दिया। अर 2:30, 1 बजे सी जमा जीभ तुतला रही, गच नशे में। न्यू बोल्या, भाई साहब ठेकेदार बोल रहे? न्यू बोल्या, अरे बोलूँ हरामखोर, क्यों छाती फूक ली? तन्नै 20 बार बता लिया, सवेरे 9:30 बजे खुलेगा। तन्नै पीणी है, तन्नै मरणा है, सवेरे आ जी। न्यू बोल्या, दारू की कोई कमी नहीं, दारू पीणी तो तू आ जा। न्यू बोल्या, फेर के समस्या, क्यों तंग कर रह्या? न्यू बोल्या, ठेके कै मैं रुक रह्या हूँ, कद काढेगा? भाई, वो बड़े बुजुर्ग बैठे, मेरे एक समझ में आ गई, न्यू तो ये बड़े ठंडे हो, लेकिन टेम पर बड़ा लुच्चापणा दिखा दें। वो एक फौजी छुट्टी आया अर आके घरां झोला धरया था। घरां झोला धरते चौगरदे लखाया। न्यू बोल्या, माँ जी, वो कहाँ है? क्यों, फौजी माणस नै लुगाई इतनी आच्छी लाग्या करै जिसा बागड़ी नै गंडा। चौगरदे लखाया, न्यू बोल्या, माता जी, वो कहाँ है? न्यू बोली, भाई, वो तो गाम जा रही है, दो चार दिन का नाम लेके गई थी, उल्टा झोला टांग दिया। न्यू बोल्या, हम भी ससुराल जाएंगे, लेके आएंगे उसको। इब कौन सी स्कॉर्पियो आया करती, पुराना टाइम की बात है। फौजी झोला टांग रह्या अर आगे तै एक बूढ़ा माणस मेला में जा रह्या था, बळद बेचण गया था, बळद बिक्या नहीं, उल्टा बळद लेके आण लाग रह्या। फौजी की अर ताऊ की भी एक फेट सेट होगी। बूढ़ा न्यू बोल्या, बा फौजी, पारे कुकर भाज रह्या है? न्यू बोल्या, ताऊ जी, ससुराल जाएंगे। बूढ़े का भी काचा काचा मन हो गया। न्यू बोल्या, बा फौजी, कदे तो हम भी सासरे जाया करदे, बा म्हारी भी चुवारे में खाट घल्या करदी। फौजी न्यू बोल्या, ताऊ, के बात नै खाया? न्यू बोल्या, चाल गेल। रम आळी ले रह्या था कैंटीन में तै ल्यावड़ी, एक एक पैग बैठा दिया। फौजी, ताऊ अर बळद तीनों पारे हो लिए, सुसराड़ पहुंच गए। अर सुसराड़ पहुंचे, चुबारा में बैठ के तीन तीन चार चार सुथरे गच जचा दिए। दोनों आगे नशे हो गए, बारणा का बळद बांध राख्या। अर घणे दिनां में गया था। वा फौजी की सासू फौजण नै न्यू बोली, हाँ, ये फौजी घणे दिनां में आया है, फेट्या। अर फौजी न्यू बोल्या, ताऊ, न्यू कह था, म्हारी भी सुसराड़ होया करदी, हम भी चुबारा में सोया करदे, तू चुबारा में सो। बूढ़ा नै चुबारा में सुआ दिया अर फौजी नीचे आ सोया। अर फौजण मांज के लोटा दूध का भर के खटा खट, खटा खट पड़िया में को अर चुबारा में। अर बूढ़ा चौगरदे की सोड़दा बेरा पजेबां खुड़का सुण्या, न्यू बोल्या, यो तो बस 40 साल पहले सुण्या था, यो रस आज कित हो गया। अर फौजण नै सोच्या, घणे दिनां में आया, तंग आ रह्या है। वो धर के लोटा सिराणा अर सिराणा खड़ी होगी, न्यू बोल्या, भाई रोई के 2 महीन्या की कह के गया था, 6 महीन्या में आया। कित्ते बाळकां खर्चा पाड़ूं, कित्ते इनकी फीस देऊं, कित्ते ओढ़ण पैरण का ल्याऊं। बूढ़ा नै सोच्या, इसकी बेटी के कसूत डिमांड कर दी भाई। बूढ़ा बोल्या, हूँ। के बोल्या, 2 महीन्या की कह के गया था, 6 महीन्या में आया है, कित्ते घर का खर्चा चलाऊं, कित्ते बाळकां की फीस देऊं, कित्ते ओढ़ण पैरण का ल्याऊं। बूढ़ा एक पासे की सोड़ू कास के न्यू बोल्या, बेटी, यो बळद बिक जाण दे, फेर ल्या दूंगा। इब फौजण नै तो वो लोटा खिंडा के दूध का तळै मारी डाक। अर वा बूढ़ी न्यू बोली, फौजी की सासू न्यू बोली, हाँ, किसी सांसें भर रही है? न्यू बोल्या, किसी भर रही हूँ, मेरा आळा तो कोनी, ओड़ै तो तेरा आळा सुत्या है। इब न्यू बोली, वो तळै सुत्या है तो फिर बैठक में चली जा। अर बूढ़ा नै सोच्या, वो चुबारा तो वास्तव में बटेऊआं का हो है। ओड़ै तो बूढ़ा उठ के नै अर बैठक में फौजी नै न्यू बोल्या, खड़्या हो भाई, ऊपर जाके सो। न्यू बोल्या, मैं तो आड़ै सोऊंगा। इब बूढ़ा बैठक में सोया, अर उसने मांज के लोटा फेर दूध का भर के ल्याई। अर वो काम फेर न्यू बोली, भाई रोई के 2 महीन्यां की कह के गया था, 6 महीन्यां में आया। कित तै बाळकां की फीस देऊं, कित तै इनके ट्यूशन की फीस देऊं, कित तै घर का खर्चा चलाऊं, कित तै ओढ़ण पहरण का ल्याऊं। बूढ़ा न्यू बोल्या, ईब लग तक कही थी, बोल्या, इसा तोळा के बळद बिक लिया।